मी आज वापीवालो प्रकाश। तानाजी चॅनल आहे हिया स्टुडिओ। ये चॅनल पर तेणे एक नवीन गाणा बनू मंडेला था। ने हमा तुरियाई त्या गरज होती, ते तुरिया प्रमुख रोल हारू मा तेणे हादेलो होतो। शूटिंग चालू असताना खूब वरहात आखो दी पडनो, ते शूटिंग पूरी ना विनी। ते मैं विचार करतो काय मी निघी जाय, म्हणजे आपणो शूटिंग खलास आज ना बिना। ते प्रकाश के का माणे घर चल, मैं का नाय, माणी पोही वापी मा रहता है, ता जा मैं रही। ने काल पशी हमणा दुसरा प्लानिंग आहे। आम्ही काल आम्ही सेलवासावालो विशाल म्हणजे दोडियो पोहो आणि आम्ही गुजरात जहाना हूँ, महुआ तालुका मा, ज्या ज्या माणा दोडिया समाजना दोस्तार आहे, तो लोका मिळू लाग मैं काल जावना आहे। हा करने तो लोका आखीने मैं निंग आवनो। भिलाड़ स्टेशन पर आवनो, आवताने मैं माणे जवाईला पण फोन करतो। ने अचानक मैं दादरा माणो दोस्तार आहे विमल, त्या फोन करतो। ते विमल आहे का तू पासो पासो तू आवी नाय, ते आवनेवाला आहे, ते पोहिये घर जा ने पहिले मा मिळी जा, माणे घर आवी जा। मी आपा यहाँ जो दोस्तार लेव लगावून आहे, तो आहे विमल पटेल, तो दादरा रे। ते ताणेरी आपणी दोस्ती काही विनली, ती पण तुम्हा मैं आखे। त्याच्यावर आपणे धोडिया समाजना पहिला आखे महाराष्ट्र, पुरे महाराष्ट्र पहिला संमेलन खेरा फाटक बोईसर यहाँ आपणे करू ना था। यार माणा व्हिडिओ व्हायरल विया कर्या था, जी समाजला आपणे आवाहन कर्या करू था का ये संमेलन मा प्रत्येक धोडिया ही आवा गुजरात महाराष्ट्र यहाँ। तो ते वो व्हिडिओ एरीने जेणे जेणे मा कॉन्टॅक्ट कदेला, तमारो जी यो विमल पटेल आहे, ते आपणे खाली मोबाईल थी कॉन्टॅक्ट विनेला था, પછી संमेलन मा तो आवनो मिळनो, हाजी आपणे पण त्या रिस्पेक्ट होई फी, ताणा हाज्या स्वागत कदा, ते आज कितीतरी ताणा स्वागत ना तो बदलो चुकाडू लग का, तो रातना 10 वागे देवमोगरा जावना आहे, पण तो मा के का तू माणे घर आवीच, भले 8 वागा हो दिरा, 9 वागा हो दिरा, पण माणे घर आवीच, मैं तो लेवला गावे दे, केदे पण रखे जा, ते मी ताणी वाट एरिया करे ताय। खरंच बो हाजा लागे, हा समाजना जर मिळे आपण माणू, उली रिस्पेक्ट दे, उला तो लोक आपण उत्सुकता रहे का माणू समाज बांधव, जो कितीतरी समाजना काम करत आहे, ने तो आपणे एरिया होती आवनेला आहे, ने आपणे त्या नाही मिळू शकू, की कितीतरी त्या लाग, ताणे पण एक, त्या पण एक तगमग लागणी, मा मिळू लाग, ते तो मा मिळू लाग खास आवेत आहे, ते मैं ताणी वाट एरिया करत आहे। आणि आपणे वाट एरिया करू होता, तो विमलो भाई आपण लेवला गावनेला आहे, भिलाड, ताणे घरती की। रातना या 10 वागे बरोबर देवमोगरा जाना आहे, ताणे घरमा बाहेर जाणं फिरून एक अलगीच माहोल हुई, तरी यो टाइम काढीने मा खास लेवला गावनो, ताणा मैं आभार कहू माने मा काही हमजाय नाही, ने ताणे जारी ताणो दोस्तार आवनो का પછી घरनो जाय हे। आपले निर्णय ला। हे? आपले निर्णय ला। निर्णय ला रे? बेई जण तुम्ही आवला द्या। आवनेला द्या। बरोबर। ठीक आहे, ठीक आहे। चला, मी आवनेला आहे ते बरी जाऊ, जाऊ आणि ते विमल भाई आपण।